है तो हमें के काजे करे के होला दिन बाय दिन, day by day, year by year हमार बागान में बेचा जाते। अगर ऐसा नहीं जुदी हमनी के बागाने बेचा जाए बोले हमें कहाँ काम करबो? अरे जे मन तो सिकोर खाने खान मन गिरो दाम बैठ गेला ले पानी मारे ले छाय मारा इच्छा खाना। तो काजे कर बोला इसलिए ई विषय में काजे कर बोला सरकार के काले कि इटा जोन हमने के सरकार से मांग नहीं कि उठा खान आदिवासी वर्ष आदिवासी चला का फायदा सन काजे कर कुन? तो हमें के चावल के दाम 40 टका है माने अरे तो काजे लाग बोला चावल के विषय से काजे लाग बोला ना। अरे आदिवासी आदिवासी कदलन का फायदा? देख मैं जहाँ तक जानू ठीक है 800 भी हमने के आदिवासी लाइन काम करा 800 भी काम करा, लेकिन आज जोनटा काजिया होते हमने के दोनों के माঝে काजिया होते। आज हमने के दुकान में बेलाती नहीं है माने बेलाती के दाम 140 टका बढ़ जाए सारा माछरी किनले तो लांगड़ा खाइते नहीं पाल माछरी संगे काली की बेलाती संगे माछरी तो खाई भाल लगे, लेकिन आज बेलाती के दाम होय कर गुने से बेलाती दुकान में नहीं है बाजार में 140 टका क्या किनी रे और हाजरा कितना देना 232 टका। एसटी गुने से काजे कर बोले सरकार बटे से चाउर के दाम उतना बैठे उमर के काजे लाग बसले लाग बोला इसले बागान के हाजरा नहीं बैठे हमने के रेस्टी नहीं पाइला हमने के आदिवासी भाई मान कोनो आगू बाटा कोनो भाल काम करे गेले उठा नहीं परला उकर विषय से काजे लाग बोला गे। लेकिन आज के काजे जोंटा चलते उठा आदिवासी वर्सेस आदिवासी आदिवासी वर्सेस ठीक रहे बागाने जाति वर्सेस है तो ई सब फायदा नहीं के काजे कर होला अपन जाय लगिन काजे करा लेकिन अपन निजो लाइन काजे कर ओ दूसरा इसी आलतू फालतू करने फायदा नहीं। जोहार सबको के और मोर लसन वीडियो में राम राम स्वागत है और video for education purpose ठीक है। तो आज बिलाती के दाम उतना है, चावल के दाम उतना है, आज रावरे मन के वजह से उतना है। आज रावरे मन काजे लगा था सरकार ले आज बिलाती के दाम आरो बढ़ गेला, रावरे मन का काजे लगा था सरकार ले सलाद चना के दाम आरो बढ़ गेला। मजाक करत रहो भाई तोरे के नहीं कहत रहो ठीक है। तोरे का कर दे बारे का कर दे बिलाती के दाम उतना है गेला, चावल के दाम उतना होला और 5 टका बढ़ा दिले हैं, चना के दाम आरो हो गेला। अरे जे मन तो सिकोर खाने खान मन गिरो दाम बढ़ गेला ले पानी मारे ले छाय मारा इच्छा खाना का कर पाए खान। तो आज काजेटा कहाँ जाते था का का काजे लगाती रहा हमें इके केस देती ओके केस देती ओके जलाती इके जलाती इटा करती उटा करती कोनो फायदा है नहीं है। आज देखा जे मन सिकोर खाने मन तो बारह मारा एखान तो मन के दिमाग चिमाग गरम हो गेला 12 टका जहाँ ता 15 टका है मन के दिमाग गरम होते केना। तो आज सरकार के काबले काले सिकोर के दाम होला काले सिकोर के दाम उतना बढ़ा लो बात मन के काजे कर बोले इसने। आज बेलाती देखा मछली किनले रावरा मन का बेलाती एक पर है मछली से कितना मजा लगल बेलाती बाप बारे लगा टेस्टी मिशन ऐसा लग जल्दी। आज बेलाती के दाम उतना है सरकार सबटा काजे करा ना। आज चावल के दाम 35 टका रहेगा नारो 5 टका बढ़ा दिलन गांव में भी 40 टका हो गेला। आज काजे लगाले उठा के लगा ना का रे तो ये मुके केस दी के मुके केस दे मीटा ये जला थी का पावा इटा में मुई याक केस दी ता केस दी जेल हुमा बो लगे सरकार मुई दाबी जना की घंटा जना सबे बस ठीक है। मैं काजे लगा सरकार काजे करा ना कोनो फायदा नहीं उल्टा पुल्टा काजे करके कोनो फायदा नहीं इकी केस दे की केस दे निजर आदमी के निजे केस देवाई होते हैं। आज आज का का मन के दिमाग गरम कर दूंगा ठीक है। मैं একটা वीडियो राउंड के देखा था फास्ट वीडियो का राउंड देख लो बने का है बने माने एखान हमें मन सोशल मीडिया में देखो थी कि किछुमान चार जनगोष्ठी कहते और आदिवासी माने हमर निजर जाति के ऊपर बा हमर निजर आदिवासी में भाई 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 दादा दादा भाई में काजिया हाय काजिया होते तो इकर बारे में तो का कहने का मैं जो न्यूज़ तक देखो ठीक है। एखान तक जहां तक मैं न्यूज़ में वायरल होते आदिवासी versus T tribes आठसा versus आशा ठीक है। तो इकर मैं आशा वर्सेस आठसा में मैं कोनो तर्क बया ढुके मैं नहीं चाहन काले मैं काजा करे को सोके नहीं के, लेकिन मैं एक चीज बोले चाहन आज जे हमने के आदिवासी के माঝে माঝे कंट्रोवर्सी चलाते आदिवासी versus T tribes ठीक है। आज काजा की करबो लगिस आज काजा के माने करबो लगिस सरकार माने काजा करबो लगिस ले काले कि हमर चाउर के दाम दुकाने दादा ओ दादा चाउर के दाम कितना 40 टका सुन ला चावल के दाम 40 टका है माने अरे तो काजे लाग बोलो चावल के विषय से काजे लाग बोलो ना। अरे आदिवासी आदिवासी कदलन का फायदा? देख मैं जहाँ तक जानू ठीक है 800 भी हमने के आदिवासी लाइन काम करा 800 भी काम करा, लेकिन आज जोनटा काजिया होते हमने के दोनों के माঝে काजिया होते। आज हमने के दुकान में बेलाती नहीं है माने बेलाती के दाम 140 टका बढ़ जाए सारा माछरी किनले तो लांगड़ा खाइते नहीं पाल माछरी संगे काले की बेलाती संगे माछरी तो खाई भाल लगे, लेकिन आज बेलाती के दाम होय कर गुने से बेलाती दुकान में नहीं है बाजार में 140 टका क्या किनी रे और हाजरा कितना देना 232 टका नहीं जानो। देख अगर हमें काजे करेगा होला बागान के बरस काजे लगा ना हमने के रजिस्ट्री के बरस काजे लगा का रे भाई भाई लेकिन काजे कर दे का फायदा होय काजिया नहीं जानो। आज हमें के काजे करबो लगी इसलिए होला का विषय में काजे करबो लगी एसटी गुने से काजे करबो लगी सरकार बटे से चाउर के दाम उतना बैठे उमर के काजे लगा बस लगे। लागबो लगिसले बागान के हाजरा नहीं बैठे, हमने के रजिस्ट्री नहीं पाइला, हमने के आदिवासी भाई मान कोनो आगू बाटा कोनो भाल काम करे गेलो उठा नहीं पड़ला, उकर विषय से काजे लगबो लगे। लेकिन आज के काजे जोटा चलते उठा आदिवासी वर्सेस आदिवासी, आदिवासी वर्सेस टी ट्राइब, बागने जाति वर्सेस है। तो ई सब फायदा नहीं के काजे करा होला अपन जात लेकिन काजे करा लेकिन अपन निजो लाइन काजे कर ओ दूसरा इसी आलतू फालतू करने फायदा नहीं के। अरे देसा देसे अपन कोनो फायदा ही नहीं के। अरे काम करा वाला हमा लेकिन काम करा ना के मा लेकिन काम करा था है बागा चार के बुझ पाती ना का ठीक है। और मोई के विषय कोन नहीं और एके बीच में मोर একটা क्वेश्चन करे के चाहबो कि हमर जोनटा नाকি आदिवासी और चार जनगोष्ठी के लेके काजे चलते है और एकर बीच में हमिन के सरकार जोनटा नाকি 21टा चाय बागान बिक्री कर देलक और हमिन मानसु के पाती बागान में 232 टाका कर हाजरा भी नहीं बाड़े, एकर बारे में तोर का कहना है? तो ओइटा तो हमें के काजे करे के होला दिन बाय दिन day by day year by year हमर बागान में बेचा जाते। अगर ऐसा नहीं जुदी हमनी के बागाने बेचा जाए बोले हमें कहाँ काम करबो हैं? तो काजे कर बोला इसलिए ई विषय में काजे कर बोला सरकार के ताले कि इटा जोन हमनी के सरकार से मांग नहीं कि उठा अखन आदिवासी वर्सेस आदिवासी चला का फायदा सन काजे करकुन। तो हमें के मन पूछबो लगे पब्लिक मन या कोनो संगठन मन हमनी के सरकार मन के आसाम सरकार मन के पूछबो लगे काले हम लोग क्यों हम लोग का बागान बेचा जा रहा है? अगर हम लोग ऐसे अगर हम लोग का बागान बेचते रहेगा तो हम लोग घंटा में काम करेगा। आज के मन कहें कि we are teacher, अरे टीचर होवा ना और मन के तांबुल गुटी पागान गुटी गुटी होय चटावा का गुटी होय का। आज प्रॉब्लम वीडियो देखला तो खैर कोनो ब्लॉग दरकार है नहीं खेर है। तो आज वीडियो बनाए के उतना मूड नहीं है से कर ले मैं जोटा मैं वीडियो बनाला मोसांग के चैनल में वो वीडियो आराम के देखा जेलो ठीक है। तो आज प्रॉब्लम वीडियो देखला एंजॉय करला ठीक है। तो आज काजे लाइकुन हमें आशा या आठ काजे में कोनो फायदा नहीं है, हमें आराम के ब्लेम करा थी और हमें के ब्लेम करा था। फास्ट के यार शुरू कर रहे फास्ट तो दुलर मन के साथ शुरू कर रहे तो हमें ठीक है। मिलबा नेक्स्ट वीडियो में टीजन की में सपोर्टिंग गाइस ठीक है। अच्छा ना मुझे देखिए लास्ट वाला चैनल सब्सक्राइब करला का का बोरे मोर माथाटा माने दुखात है तबे उतना ठीक नहीं के आवाज माने खोकी दे रे सब्जी के दाम तोर वजह से होते बेलाती के दाम तोर वजह से होते ए बात छोड़ गोली मारो ठीक है। मिलबा नेक्स्ट वीडियो में की में सपोर्टिंग गाइस। अच्छा ना मुझे देखिए लास्ट वाला चैनल सब्सक्राइब करना बोलो। जय जोहार जय आदिवासी।